ओर्मारिन जोहार, जय आदिवासी, जय मूल निवासी। इन्ना एन बरचका रअदन ई अड्डा ही नामे हिके भूथा भुड़ू। इदी ही उत्तरे तरा कांदा पाट रई और दक्षिणे इतरा परता गड्डी नू रई पुटरुंगी सिरसी और इतरा पकरी टुली पद्दा रई। तो ई अड्डा नू बरचका रअदन, ईद एकदम कोट्ट परता ही मझी नू रई। और ई आदिम अड्डा हिके, ईद आ अड्डा दिगिम हिके, एस्ते कि नम्है कुँड़ुख़ भइयोर ई बरवे राजी ता, छेछाड़ी राजी, जशपुर राजी ता आदिवासिर इसन ख्रिस्तान बनआ हेलरार। इसन एन्दरा कत्था रई कि आर ख्रिस्तान बनआ हेलरार। और इसन ई परता मझी नू एन्दरा रई, अदिन हूँ एन तेंगोन एन निमन। तो इसन एन्दरा दुई ठू कारण रई ख्रिस्तान मन्ना ही, तो हुल्लो परिया नू आलर मुरुख ख्रिस्तान मना हेलरार, अदी ही दुई ठू कारण निमन एन इन्ना तेंगोन। भाई बहिनरो, आदिवासिर परता ता जिया जौक ती मल एल्चनर, अदिन गा नाम ओर्मा तिम अख़दत। पहें आदिवासिर हेद्दे दुई ठू इल्चका रहचा। मुन्द पहिला राजा रजवाड़ा, जमींदार अरा साहूकार इबड़ा आ परिया नू आदिवासिर ही धनखुर्जी ख़ल्ल खुड़िन बच्चर अरा आरिन आरी ख़ल्ल खुड़िन होच्चर केरर। अरा आदिवासिरिन बेठ बेगारी नन्तआ लगियर। आदिवासिर गने आर मारपीट नना लगियर। ईद ओन्टे कोहाँ इल्चका रहचा। एन्नेम बेसे इत्तु ती हूँ कोहाँ इल्चका, रजवाड़ा, जमींदार अरा साहूकारर ती, ईर ती हूँ ओन्टे कोहाँ इल्चका रहचा, आद दूसरे इल्चका रहचा, नाद मुदई अरा भूत प्रेत ती इल्चना। इत्तु ती आदिवासिर भयभीत रआ लगियर, नाद मुदई भूत प्रेत ख़ीरी खूब तेंगा लगियर। इत्तु ती आदिवासिर ही मइय्याँ अकई इल्चका कोरचका रहचा। तो इबड़ा दिकिम दुई ठू मूल इल्चका रहचा, मेन इल्चका रहचा। अरा इत्तु ती आदिवासिर उर्मी भयभीत रआ लगियर। आ मझी नू 1889 ईस्वी नू बरवे ही यात्रा नू ओन्टे ईसाई मिशनरीस फादर लिबन्स आस बेल्जियम कैथोलिक ईसाई मिशनरी रहचस, आस बरचस। 1889 नू बरवे यात्रा नंजस। ख़ने इस्ता आलर आसिन ईरियर, आस ओन्टे खच्चर घोड़ो नू अरगियस अरा आस इतरा बरचस। आस इतरा पुटरुंगी तरा केरस। ख़ने आसिन आस इसन ईरियस और आलर गने आस कछनखरआ हेलरस इसन। आ बेल्जियम ता कैथोलिक मिशनरीस फादर कॉन्स्टेंट लिबन्स इस्ता आदिवासिरिन बहुत शोषित, पीड़ित और बेठ बेगारी ननु मदका ख़क्खियस। आ मिशनरीस, आ बेल्जियम कैथोलिक ईसाई मिशनरीस फादर कॉन्स्टेंट लिबन्स आस आदिवासिरिन जमींदारर ही साहूकारर ही बिठ ती आर ही बेगारी नन्तआना ती आरिन कानूनी लड़ाई लड़चस की आदिवासिरिन छोड़ाबाचस आस। आदिवासिर ही ख़ल्ल उखुड़िन अदिन हूँ छोड़ाबाचस चिच्चस। पहें और ओन्टे इल्चका आदिवासिर ही रहचा कि ई भूथा भुड़ू अड्डा नू, ई भूथा भुड़ू अड्डा नू एसन कि एन बरचका रअदन, इसन ई भूथा भुड़ू अड्डा नू इस्ता आलर मना लियर का इसन उर्मिन ती कोहाँ नाद, मतलब कि उर्मी तरा नादर ही राजस, आ नादर ही जे मुखिया रहचस, आस ई भूथा भुड़ू नू इसन रआ लगियस। एन्ने तेंगनर का ई भूथा भुड़ू जे रहचा, आ भुड़ू जे रहचा, आद 35 फीट मेच्छा रहचा। आ 35 फीट मेच्छा भुड़ू नुम उर्मी तरता नादर ही कोहाँ, भूत प्रेतर ही कोहाँस, आ मुखियास आसिम रआ लगियस। इदा एरा लगदर का हुसन इदा कुरुस गडरकी रई और हुसन पखना खोपकर रअनर, हुसन किम सुपट हुसन किम भुड़ू रहचा बअनर के तेंगनर। इदा ख़ोख़ा गूटी हुसन अदी खुटरा बचरकी रहचा, अदिन कंक के, अदिन पलकियर के होच्चर केरर, अक्कुन इदा पखना खोपकर रअनर, कुरुस गड्डका चिच्चकर रअनर। इसन किम आलर तिंगियर फादर लिबन्सिन कि असन आ कोहाँ भुड़ू रई, अन्नु इतरा ता कोहाँ नादस रअदस। अत्रा नेकिम हूँ केरर आर कहियो उज्जना मा केरियर आर आरिन आ नादस पिटियचस, आ नाद पिटियचसिन। अन्ने बाचर ख़ने आ फादर लिबन्स जे ईसाई मिशनरी रहचस, बेल्जियम ईसाई मिशनरीस, आस असन तंग्है घोड़ो गने केरस अरा ओन माख़ा असन बिज्जियस। आलर आसिन अज्जा मना नंजर के अमा कला, अमा कला बाचर, अन्नु हूँ आस केरस। और असन आस ओन माख़ा बिज्जियस। आलर सोच्चर कि आसिन आ नाद पिटियच्चा। आस गा केच्चस, औंगे आलर पैरी मंजा, ख़ने आसी लाश नन ओन्दरआ गे केरर अक्कु। ख़ने आस गा आसिन झुंड झंखड़ घनघोर जंगल रहचा अन्ती, ख़ने आसी लाश असन मल रहचा, लेकिन आस गा उज्जा लगदस, आलर ईरियर, और आलर सोचर कि आस गा नद मंजस केरस, केच्चस कि भूत मंजस केरस, पहें आ ईसाई मिशनरीस फादर लिबंस आरिन मीखियस हेद्दे, अरा आरिन आर धीरे धीरे इल्चका इल्चका केरर, अरा ईरियर कि आस गा उज्जा लगदस। ख़ने आस ती सवाल नंजर आसिन मेंजर कि नीन एकासे बछरकय केरकय, इतरा एका आलर हूँ मा बछरनर और नीन एकासे बछरकय बाचर ख़ने आस तिंगियस, एन नद गने भैरू माख़ा पटगा बिच्चकन और नदर जमा तरतर बरचका चार आरिन एन जितकन एन। और एन एकला मला, एंग्है गने और ओन्टेस रहचस। ख़ने आलर मेंजर आस ने तैं रहचस, ख़ने आस हेद्दे किताब गुट्ठी मा रहचा, ख़ने आस तंग्है रोजरिन ओथरस अरा एदाचस कि ईदिम ई आलस रहचस, ईस गने जितकन। ख़ने आलर मेंजर ईस एन्दर नामे हिके, ख़ने आस बाचस ईस ई नामे जीसुस हिकदस। जीसु हिके, ईस धर्मेस ही ख़द्दस हिकदस। एन्ने बाचस कि आरिन तिंगियस और आरिन बाचस, एन्दर नीम ईरिन अख़दर, ईसिन अख़दर नीम बाचस। ख़ने आलर कही मा मेंजका चार ख़ने आर बाचर एम बलदम। ख़ने आ जे ईसाई मिशनरीस रहचस, आस जमा आलारिन किय्या गुचा बाचस पद्दा तरा, और पद्दा तरा किय्या बरचर, तेकस आरिन आस असन समझाचस, तिंगियस, और आरिन आस तिंगियस। तेकल से इसन ओन्टे परता किय्या पुटरुंगी पद्दा रई, असन बेल बगीचा बअनर, असन किम बपतिस्मा चिच्चस अरा कुँड़ुख़र ही जे ख्रिस्तान मंजर आर ही चुंदिन खंडियस। आद किम इस्ता धर्म परिवर्तन ही शुरुआत रहचा। आ शुरुआत एन्ने मा मंजा, आलर ही जे नद ही मान्यता रहचा, अदिन आस एस्सस और धर्म परिवर्तन एन्ने चिच्चिस अर्रा बेसे लग्गरा केरा। एरादर किम इस्ता आदिवासीरिन अगर जमींदार, साहूकार और रजवाड़ार ही गुलामी ती एकला, का आर ही बेठ बेगारे नन्तआना ती एकला ईरिन आजाद नंजका होले ईर कभी ख्रिस्तान मल मनोर बाकेस। लेकिन ईर ही जे ओन्टे मान्यता रहचा, ई जे नद ही मान्यता रहचकी चा कि ओन्टे उर्मित कोहाँ नदस रअदस इसन भूता भुड़ू, आ भुड़ू नू रहचस 35 फीट मेच्छा रहचा अन्नु। अगर हू मान्यतन अगर मिशनरीस आस मल एस्सकाचस होले कहियो इसन ख्रिस्तान मा मनोर बाकेस। तो धर्म परिवर्तन नन्ना ही वजह इदिम हिके, इसन उर्मिन ती कोहाँ वजह ईद हिके, पहिला वजह हिके कि आस इस्ता जे नद ही मान्यता रहचा, इस्ता जे भुड़ू रहचा, आ भुड़ू ता नदन ओन माख़ा इसन बिज्जियस घनघोर जंगल नू, घनघोर परता नू ओन माख़ा बिज्जियस, अरा आस इस्ता आलारिन एदाचस कि नदन आस जित्तस। अन्ने एदाचस और अन्ने तिंगियस आस। और नेखा तुरु ती जित्तस, तो आस जीसु ख्रिस्तासी तुरु ती जित्तस, एन्ने बाचस की तिंगियस। अउला तिम ख्रिस्तान जे आदिवासी मंजर आर ई डंडिन किम पाड़ा हेलरर, ई जे अक्कुन पाड़ा लगनर ई डंडिन किम। ईसाई मिशनरीर इसन एकला मा इज्जर, आर ई आदिवासीर ही उन्नति गे आर लूरकुड़िया कमचर। आ लूरकुड़िया नू इस्ता आदिवासीर चाहे ख्रिस्तान चाहे नॉन ख्रिस्तान आलर ओर्मर आर इसन बरओर अरा आ लूरकुड़िया नू पढ़ओर लिखओर बाचर की आर ओन्टे लूरकुड़िया आर इसन ओरे नंजर आर शुरू नंजर अदिन। और आ लूरकुड़िया तिम आ कटका ही नू ओक्ताचर, 1912 ईस्वी नू लूरकुड़िया ओक्ताचर। तो आ लूरकुड़िया तिम पढ़ाच लिखिच लिखिच एवंदा बग्गे आलर कोहाँ कोहाँ पद नू केरर नौकरी नंजर और अक्कुन हूँ आ लूरकुड़िया चलरआ लगी। इसन किम अदिन इस्ता आलर किम अक्कुन ईसाई मिशनरी फादर मना लगनर का धर्म बहिन गुट्ठी मना लगनर। आर अक्कुन विदेश काला लगनर और आर पढ़ा लिखा लगनर। आर अड्डा अड्डा नू उर्मी अड्डा ईसाई मिशनरीर स्कूल कमचर अरा आदिवासीरिन आर पढ़ाबआ लगनर। तो और हूँ ओर्मारिन जोहार, जय मूल निवासी, जय आदिवासी।